हरिओम जय महादेव जी री। आप सभी मेहमानों रो मारवाड़ी हुकारे बातों में घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। तो आज आपरे लिए राजा शील निधि रो सपनो साचो करण सारू आपरा चार ही पुत्र निकलिया। तीन पुत्रों रो तो कोई पतो नी है, बे आप आपरे धंधे लाग्योड़ा और सोतोड़े हेंगों नैनके बेटे री बात आपे हुरू राखी है। तो तीजो भाग आपे आज लेन आया हूँ, हुकारा दे अपने हाथे भाई पन्नालाल, मैं हूँ आपरो हाथी चंपालाल बामणी। तो पन्नालाल, एड़ी बात है कि दूसरे भाग में आपे फूलों मालण तक राजा शील निधि रे राजकंवर ने पुगाई दियो। फूलों मालण उन्हें सब तरह हूँ है जको बात बताई दी कि भाई उठ जाओ, पण है तो खतरो थोने, क्योंकि उन बावड़ी रे मो एक मणधारी सांप रे। मणधारी सांप रे माथे रे मो मिण है, उन्ने है जको डरूं 12-12 किलोमीटर तक लोग नेड़ा को जावे नी। पण बा, मैं थोने बात बता सकूं, पण मैं थोरे भेळी नी हाल सकूं। राजा रे कंवर कह्यो कि मोने तो मारो पिताजी रो हपनो हासो करणो है। आ बात बताई, मोने इन बात रो ज्ञान तो मिलियो है, पण आगे जान अगर मैं कई करने जको उन्हें मार सको, कीकर मार सको? ओ थे मां बूढ़ा हो और आप कने तो कई बात रो नॉलेज है, आप मने कोई रस्तो पाड़ो, रस्तो बतावो, कई कियो बो नाग है जको खत्म वे सके। उन्हें किण रीति है जको उन्हें मार सको आपे। वाह भाई, उन फूलों मालण कह्यो, आप यूं करो, उन्हें मारण वास्ते तो बहुत ही कठिन काम है। एक मोटो तो कड़ाव घड़ाओ और उन्हें माथे जको हैंग हुइया लगाओ, तीखा तीखा। और उन हुइयों रे जको बो कड़ाव है जी, आप जान उन वड़ रे माथे बैठ जाजो। उन्नो नेम कहूँ है, बो दिन रात तो रे उन पानी रे मोयने, रात वे जणो उन पानी ऊं बारे आवे है। और उन वड़ रे नीचे आपरी माथे रे मो मिण काढ़े, मिण काढ़ उठ मेल दे। उन मिण रो 2-2 किलोमीटर तक से सोंदण होवे। उन सोंदणे रे मो मणधारी है जको आपरी कबीरी करे, पेट भराई करे। और पेट भराई कर पासो जाव तो उन मिण ने माथे रे मोयने राख दे। और आप उन बावड़ी रे मोयने उतर जावे। आप जाओ जणो उन वड़ले रे माथे बेणो है। और वड़ले रे माथे बे जिन टाइम है जको मौको देखो कि हमें ओ मणधारी हाप बहुत सेटी गियोड़ो है। क्योंकि मणधारी नाग रो इतो तप तेज है, अगर उन्हें ठा पड़ गयो कि अठे कोई मनुष्य है, मानखे रो बा आवे, तो नजर पड़ गई तो वो फूंक दे, सेटी बैठो ही बाल दे। क्योंकि उनकी ताकत बहुत ज्यादा है और उन फूंक रे मो जहर घणो है। वाह भाई पन्नालाल, आ बात बताई। राजा रे कंवर कह्यो, माताजी थे तो मोने न्याल कर दिया, रस्तो बता दियो, आप जको मने रस्तो बतायो है, अन रस्ते में बेहों तो म्हारे पिताजी रो सपनो मैं हासो कर सको। वाह भाई, आपने को बाजार रे मोयने गयो है। बाजार रे मो जान एक लोहार ने कह्यो, भाई मारे आप हूँ एक काम पड़्यो है, मारो काम कर दो, थोने मुंडे रे मांगे थोरे जको वे जगह हिसाब किताब हूँ पैसा दे दो, थोरो एक ही रुपयो नी राखो। उन लोहार कह्यो, भाई थोरे जको मारे हूँ काम कहो वो बोलो। के मने एक असली लोह रो मोटो है जको कड़ाव बणा दे दो। कम कम तो इतो मोटो बणा देणो, उन्ने मो 20 किला है जको पानी आ सके। इतो मोटो तो बणावो जणो है। वाह भाई, बोरे तो हाथ रो ही काम है। लोह गाळ बहुत बढ़िया है जको मडोण करियो, मडोण कर वो कड़ाव बणा दियो। ज्यों ही राजकुमार कह्यो, उन हिसाब हुई माथे है जको एक इयो लंबा लंबा वेंत वेंत रा है जको माथे हुइया लगा दिया। हुइया लगा उन राजकंवर ने कह्यो कि ओ भाई, जको चीज थे कह्यो है, उन हिसाब हुई थोरो कड़ाव मैं तैयार कर दियो। तो राजकुमार मन में राजी होयो कि भाई मोरो तो काम वेग्यो। एन अण कड़ाव रे जको साइडों में दो खूंटा लगा दो, एन मोटी रस्सी घाल मने दे दो। राजकुमार उणने घड़ाई री एक मोहर दी। ओहो। मोहर दीनी, लोहार तो मन में राजी होयो। हवे। और आपरो काम करे। अठूं राजकुमार कहूं एक दिन थको थको। हवे। दिन वधियो पसे तो वो बारे आवे रो। हाँ, हाँ। बारे आयो पसे उणने ठा पड़ जावे कि अठे मोनखो है। हवे। तो वो फूंक देन बाळ राख कर दे। राजकुमार अड़ने तो दिन वधण री टेम हुई। हाँ। और अड़ने जको अंधारो थोड़ो थोड़ो पड़ण ढूको। हाँ। उण समय रे मो वो कड़ाव लेन कड़ाव रे जको लारे दो रस्सी घाली है लंबी। हाँ। भाई ये जको बराबर धायणे होरी मेलो माथे। हाँ। कोनी सूक मो पड़ जावे, नाग ने ठा पड़ जावे तो आपे मर जाओ, पिताजी रो हपनो हासो करणो रे जी। कुण करी? हाँ। यूं ही रह जी अधूरो काम आपणो। हाँ। वो वण रे माथे जान बैठो। हाँ। और के अठे नाग आपरी मिण राखी। हवे। पूर्ण तरह उणो भेद जाण लियो पहला। हाँ। बोलो बोलो बैठो, आप जणो पतो ही नी हलावे। हाँ। अड़नू बो मणधारी हाप बारे निकलियो है। रात री टेम रे मो आपरी कबीरी करने वास्ते, आपरो है जको सूण करने वास्ते बारे निकलियो। हवे। बारे निकळ उण वड़ रे झाड़के रे नीचे वा है जको मिण माथे मूं बारे काढ मेली। हवे। मिण बारे काढ मेली है। हाँ। सैंस सौंदणो होयो है। हवे। एन राजा रो कंवर ऊपर बैठो बैठो मन में विचार देखे रे ऊपर ही सौंदणो वे। हाँ। कोनी अण सांप री है जको नजर अपणे माथे पड़गी, तो अपणे तो बाळ राख कर दे। हाँ। अपणे जको पिताजी रो सपनो अधूरो ही रही। हाँ। हमें वो उणे जको उण बरगद रे पेड़ री शाखावां री ओट ले, वड़ रे पेड़ री, हाँ। और उण ओट रे मांयने बोलो बोलो बैठो। हवे। हमें वो मणधारी सरप उठूं रवानो होयो है। हाँ। फिरतो फिरतो पहला तो कई वो नेड़ो नेड़ो फिरियो, हाँ। पसे आप जणो किलो किलोमीटर सेटी जावण ढूको है। उठे आपरी सूण बीजी करे, अड़ने बा टेम हुई। राजा रे कंवर देखियो, हमें अपणे मौको है। हवे। अगर ओ मौको आपे छोड़ देवो, हवे। तो अपणे बेर को मौको हाथ आवे को नी। नी। वाह भाई पन्नालाल, आपने कहूं बो है जको कड़ाव, हाँ, है ज्यां ज्यां सीधो सीधो है जको दे उण मिण रे माथे। माथे। ओहो। मिण रे माथे बो कड़ाव नोकियो है, सौक फेर आप जणो एकदम घोर। घोर। अंधारो उठियो। हाँ भाई। अंधारो होयो न उण मणधारी हाप ने ठा पड़्यो। हाँ भाई। अपणे रे मों तो घात होगी, जके में तो कोई फर्क है को नी। आ मिण है जकी कणी गायब कर दी। हाँ भाई। एन अचानक आ मिण जावे कई जगह है। हाँ। मणधारी सांप ने बड़ो भारी क्रोध आयो है। ओहो। उण क्रोध रे मों जळतो थको। हाँ। वो दौड़तो, दौड़तो, दौड़तो सीधो उणे जको बड़ रे झाड़के रे नीचे आयो। आयो है। हवे। जठे उण मण मेली, उणे तो रोज रो काम हो। हवे। मण तो मेली उण जगह बा हेंदी, उणे हेंग नाप हो अण जगह में मण मेली है। हवे। उण मिण रे माथे बे लंबा लंबा माथे हुइया लागुड़ा। ओहो। एन बो जो कड़ाई पड़ी माथे। मणधारी सांप ने बड़ी भारी री आई। ओहो। एन री रे मो जोर जोर है जको झापटा मेलणा हुरू किया। किया है। हाँ। एक झापट मारी है, दो झापट मारी, तीजी झापट रे मो जको सरप उण हुइयो रे मोय पोईज गयो। ओहो। वो सरप मणधारी है जको सौक फेर उण हुइयो रे मो पोईज गयो। हवे। एन जको मणधारी हाप तो आगो पासो ही हाले है को नी। वा भाई आपने को राजा है जको वो कंवर बैठो हो नी ऊपर। उण मन में विचार कियो है भाई, ओ खत्म तो हमें वेगियो। हवे। पण आपे नीसा उतरो कोनी न बेटो जीवतो है न आपे नीसा जाओ न आपने मार दे तो कऊं ठा। हवे। फूंक दे न बाळ दे तो कऊं ठा। उणे ही मन रे मो भो तो है। हवे। और डर तो आप जणो किणे नहीं है। भोग, भय, जरा और मृत्यु। आहा। ए चार चीजों है, संसार रे प्रत्येक प्राणी, प्रत्येक जीव रे माथे लागू है। हवे। एक तो है भोग, हवे। एक है भय, और एक है जरा, हाँ, जरा। और एक है मृत्यु। मृत्यु। जरा के ऊंग ने। हाँ। ऊंग है जको प्रत्येक प्राणी ने आवे। आवे। मनुष्य जन्म रे मों तो हेंगू ज्यादा ऊंग आवे। बीजोड़ा तो भळे हावसेत वे। वाह भाई, वो रात भर है जको राजा रो कंवर ऊपर ही बैठो रियो। नीसो आवे तो डर लागे। अब में अड़नू दिन री उगाळी हुई है। एन होळे होळे जको ऊपरूं नीसो आयो है। नीसो आन उण मणधारी सरप ने देखे है, तो वो तो खत्म होयोड़ो है। अरे। उण जको राजा रो कंवर हेठो घणो हो, शरीर में हड़ीड़ हो, पूंछड़ी परी झाल न नाग ने जको कहीं बो सेटी फेंक दियो। फेंक दियो। हाँ, हाँ। आप उण कड़ाव ने कीनो है हमो। हाँ। कड़ाव ने हमो कर उणे जको नागमणि ने बारे काढ़ी है। बारे काढ़ न आपरे जको कने कोई कपड़े रे में पलेट व्यवस्थित है जको जेब रे में घाल दी। नागमणि रो दिन रा सोंदणो नी वे उण मणि रो। उणो सोंदणो वे रात रा। और दिन रा सोंदणो वे तो सूरज रो प्रकाश धके तो हैंग सोंदणा फीका है। और महात्मा कह्यो है कि सूरज को प्रकाश भयो जब दीपक जोत जले न जले। जले। सूरज रे प्रकाश रे आगे भले लाखों दीवा लगा दो, बोंरी प्रकाश इतो नी पड़ सके। हाँ। इतो सूरज भगवान रो प्रकाश है। हाँ। उण मण है जको जेब में घाल मन में विचार कियो, हमें आपे इणे जको बावड़ी रे मोय उतरो। हाँ भाई। बावड़ी रे मोयने आपे उतरो। हाँ। और पसे जको आगे कऊं रचना बणे, कऊं चीज देखो। ओहो। मालण मां कह्यो, फूलो मालण, के इणे मो चार नागरी बेटियों है, नागरी कन्याओं है। बे जको थोने आ बाप रो सपनो थोरो पूरो कर सके। हवे। तो आपे जायो ठा पड़े। हाँ। उण बावड़ी रे मो पाणी हो। हवे। नागमणि कने वे तो नागमणि रो कऊं कायदो वे, पाणी है जको उठूं नागमणि है जको 4-4 फुट सेठी भाग जावे। हवे। तो उण जगह रे में उतरणो होरो है। वो राजा रो कंवर उण नागमणि ने लेन सीधो बावड़ी रे माथे चढ़ियो है। हाँ। बावड़ी रे माथे चढ़न दे पाणी रे मोय। ओहो। हमें वो पाणी रे मोय कूदियो है। पाणी रे मोय कूदियो जणा बुओ गयो, बुओ गयो, थेट पाताळ लोक रे मोयने गयो परो। हाँ। वा भाई पन्नालाल, आपने कऊं पाताळ लोक रे मोय गयो है ना, बड़ो भारी बगीचो आयो। ओहो। और उठे है जको मणधारी नाग रा है जको महल बण्योड़ा। हाँ। उण महल रे मोय प्रवेश होई गयो है। हाँ। उण महल रे मोय प्रवेश होयो, नागरी कन्याओं रो उण माथे नजर पड़ी। हाँ भाई। कह्यो रे ओ मोनको देन अठे आयो कठूं? आहा। मोनको तो अठे नेड़ी फेर रे मोई को रहनी है, जको 4-4 कोस री भों रे मोई। हाँ भाई। अपणे पिताजी रो इतो मोटो डर है, अण डरूं अठे नेड़ो मोनको तो रे नी। हाँ भाई। और ओ मोनको अठे आयो कठूं? आहा। उणने कह्यो रे भाई, थू कठूं आयो और थू हिदुर जावे? हाँ। उणने हमें डर तो हैंग मिटोड़ो हो, क्योंकि मणधारी नाग ने उण खत्म कर दियो, वो मिनकों ने मारे हो। हाँ। हमें नागरी कन्याओं है, बे तो किणी नाम ले कोनी। हाँ। तो पन्नालाल, आपने कऊं बे नागरी कन्याओं कऊं कह्यो है? हाँ। कह्यो भाई, थू आयो तो जोर आयो। हाँ। मारे पिताजी ने ठा पड़्यो, मारे पिताजी अठे आया, हाँ। जणो थने तो बळन राख वेणो पड़ी। हाँ। क्योंकि बोरो है जको फूंक है, फूंक रे मो जहर घणो है। और जहर इतो विषीलो है, उणे भेळी आग निकले। हाँ। हमें उण राजा रे कंवर ने तो मन रे मो ने मणधारी नाग ने तो उण राजा रे कंवर खत्म कर दिया। हाँ। उणने तो कोई बात रो डर हो कोनी। नागराज री स्यारी कन्याओं बोली, रे भाई, थारो नाम कऊं है? तो के मां तो फलोणे फलोणे राजा रो शील नदी रो बेटो हूँ। हवे। और मने जको मारा साथी राजकुमार कहन बतलावे है। हवे। वाह भाई, बुण कह्यो भाई, थोने राजकुमार कहे तो बहुत ही बढ़िया बात है, पण मोरे स्यारी बहनों रो एक कोई पण है। हवे। वो पण ओ है, मैं इतरी मोटी होनी कोई मोनका शरीर रो मुंडो देख्यो को नी। मैं कदी मनख मोनके रो मुंडो देख्यो नी। हाँ। आज मैं पहली बार है जको मोनके रो मुंडो देख्यो है। हाँ। अब मैं मोनके रो मुंडो देख्यो है ना, मैं थारे हाथ में ब्याव करो। हाँ। उण मन में विचार देख्यो रे, मारे हाथे ब्याव करो। हवे। मैं कोई ब्याव करने वास्ते अठे नी आयो। हाँ। हूँ तो कोई मारे काम आयो हूँ। एन थे मारे हाथे ब्याव करो जणो मारे तो कोई कामड़ो जमे को नी। नागरी कन्या उण राजकुमार ने कह्यो है, हवे। कह्यो भाई, मैं जको थारे हाथे ब्याव करूं और थने म्हारे हाथे ब्याव करणो पड़ी। थारे जको थूं कई काम आयो, बो काम मने बता दे। हाँ भाई। राजकुमार कह्यो, मैं आयो हूँ म्हारे पिताजी रो हपनो हासो करने वास्ते। नागरी कन्याओं ने ठा पड़्यो, भाई थारे पिताजी ने हपनो आयो केड़ो? म्हारे पिताजी ने एड़ो हपनो आयो के भाई होने रा तो हपने रे मों देख्या वृक्ष। होने रे वृक्ष रे माथे रूपे रा है जको डाला। हवे। और डाले डाले रे माथे पोन पोन रे मों तो मोती पोयोड़ा। हवे। उण झाड़के रे माथे, हाँ, हंस न हंसणी बैठा न झिरमिर झिरमिर मेह बरसे। मेह बरे। हाँ। एड़ो रात रा हपने रे मोयने देख्यो। और बोणा हपने री खोज वास्ते मैं जको फिरता फिरता थोरे तोई आया। आया हूँ, थोरे तोई पूग गया हूँ। हाँ। और मने मिल्यो है थोरे अण बावड़ी रे मों एड्रेस, हाँ। और उण पते रे माथे मैं आपरे कने आई गयो हूँ। हवे। तो बे राजा री कन्या हुई नागराज री, और बे कहे, मैं थारो ओ हपनो तो हासो कर देऊं। हाँ भाई। पण म्हारे पिताजी अठे आवे, जेड़े तक मैं है जको थारे हाथे ब्याव कर लूं। हाँ भाई। पसे म्हारे पिताजी थारे हाथे ब्याव करण दे के नी करण दे, अण बात रो तो ठा है को नी। राजा रो कंवर बो के, के भाई थारे पिताजी तो हमें मुश्किल है, कदे ही नी आवे। हवे। कह्यो रे कहूँ कारण? कारण तो हमें ओ है, हवे, के मैं थारे पिताजी ने खत्म कर दिया। ओहो। थारे पिताजी ने मैं खत्म करिया जणो ही तो मैं अठे आयो हूँ। ओहो। आ मिण है, मिण रे सारे आयो हूँ, बाकी तो हूँ बावड़ी रे मों तो कीकर आ सकूँ? हवे। और म्हारे कने तो मिण आवे ही कठूं, म्हारे कने तो कोई मिण है नी। मैं आपरे पिताजी ने खत्म कर आ मिण लेन आयो हूँ। हवे। नागराज री बेटियों ने ठा पड़्यो। हवे। कह्यो रे, है तो कोई ओ सूरवीर इंसान। आहा। अगर सूरवीर नी वे, हवे, तो अपने पिताजी री हत्या तो कर नी सके। नी सके। आहा। अपने पिताजी ने खत्म कर दिया तो कई तो सूरवीर है। हवे। और एड़े सूरवीर हाथे आपे ब्याव कर लेवो तो ये जको अपने तो कोई बात रो पछतावो है को नी। नी। हवे। तो वो लड़की कह्यो, वे केड़ा ही हो तो म्हारे जको पिताजी हा। हवे। और म्हारे पिताजी ने थे खत्म कर दिया हो तो बहुत ही बड़ो अन्याय कियो। हवे। हमें जको मैं हमें थोने कहूँ दंड दे सको। उण कह्यो, पहला तो म्हारे पिताजी रो सपनो हासो कराओ। हवे। और पसे मैं थोरे हाथे ब्याव करूं। तो उणे जको नागरी कन्या हेंगो मोटोड़ी कन्या बोली, हवे। पहली कन्या। हवे। उण कह्यो, भाई, इयो है, अरे। मैं जको अठे बादी करूं। हवे। बादी कर एक लाऊं अमी रो कूपो, अमी रो कूपो लान उण राजकंवर रे धके मेल दियो। हवे। और उठे जको एक धूप गियो है, हाँ। और धूप का नागराज नागों ने जगावण वास्ते एक एड़ो ही धूप आवे। आवे। वो धूप उण खीरो रे माथे नोक्यो है। ओहो। और उण राजकुमार ने कह्यो, थू इयो कर, ए जको मोरे वारी वारी स्यारां री माथा उतार दे। आ तलवार थारे कने है, तलवार थू मोरा स्यारां री माथा उतार दे। आहा। उण राजकुमार कह्यो, रे मैं थारा माथा उतार देऊं तो मने जको हपनो हासो कीकर होई? हवे। और मने हपने रो भेद कीकर मिली? ओहो। थारे हाथे मैं ब्याव पसे कीकर करूं? हवे। बे नाग कन्याओं एक बे होश नी करणो। मने जको जिंदी करने वास्ते वो अमृत रो कूपो है। हवे। अमृत रो छिड़काव करजो और मैं पासी स्यारी जीवती भेजाऊं। हाँ भाई। उण राजकुमार कहूँ कीनो है, आपरी तलवार उठाई है और पहली नाग कन्या रो माथो है जो ही धड़ूं अलग कर दियो। हाँ भाई। धड़ूं न्यारो कर दियो है, अन बो है जको धड़ रो अरे, मोटो है जको एक वृक्ष उगो है उठे। हवे। एकदम होने रो वृक्ष। उण राजकुमारी उण होने रे वृक्ष रे माथे नजर पड़ी, तो मन में विचार देखे, अरे, आपे जको काम करणो हो आपणे, जकी चीज आपे चावता, हवे। और बा ई चीज आपणे आज प्राप्त होगी। आहा। आपे तो भाग रा धणी हो, अन आपणे भगवान हाथे अन माता पिता री सेवा करने रो आज आपणे ए जको रस्तो मिल्यो है, हवे। सौभाग्य मिल्यो है। आहा। वा भाई बीजोड़ी है जको लड़की रो माथो उतारियो है। ओहो। अन उठे जको सोंदी रा डाला उण झाड़के रे माथे बढ़िया है। लाग गया। हाँ। वा भाई तीजोड़ी लड़की कहे, मारो माथो काटो। तीजोड़ी लड़की रो माथो काट्यो है ना, पान पत्ते पत्ते रे मोय जको मोती पोईज गया है। हाँ, हाँ। सतोड़ी लड़की कह्यो, हमें म्हारो माथो उतार दो। हमें उण राजा रे कंवर सतोड़ी कन्या रो माथो उतारियो है। हमें आप जाणो हंस न हंसणी उण झाड़के रे माथे बैठा है। अन बे जको टपाक टपाक पर मोतियों रो सूण सुगे। सुगे है। अन माथे तू है जको कोटळ आई है। अन झीणी झीणी है जको बरसात बरे है। बरे है। आ माया उण राजकुमार देखी, मन में विचार देख्यो, रे राम राम जीतुआ। जके कोम आपे घरूं रवाने होया हों। और जिण है जको सपने ने हासो करणो, उण सपने वास्ते आपे आया हों। वो सपनो तो आपरो हाज हास निकल गयो। वेग्यो है। और हमें जान आपे पिताजी ने बात करो। अन पिताजी अपणा हुआ भाई, वो अमी रो कूपो पड़्यो अमृत रो, उण ले परा ने जको हैंग हूँ पहला लास्ट में जकी रो माथो काट्यो, उणने माथे छिड़काव करियो है। हाँ। उण समय रे मों हंस हंसणी उठूं गायब वे गया। ओहो। अन बा लड़की पासी बैठी होगी। वेगी। हाँ, हाँ। बीजी बार बो है जको अमृत लेन बीजूड़े है जको उण माथे रे माथे लगायो है। हवे। अन बे जको एकदम बे मोती है जको उठूं गायब हो गया। अन दूजोड़ी लड़की जीवती होगी। वेगी है। आहा। तीजोड़ो नंबर उणो, तीजोड़ी नंबर आली रो लागो। तीजे नंबर कन्या रो नंबर लागो। हवे। उणने माथे रे मों वो अमृत रो छिड़काव दियो। ओहो। अन उण वृक्ष रा डाला बीजा हैंग गायब हो गया। ओहो। चौथोड़ो नंबर है जको लागो उण चौथोड़ी कन्या रो। आहा। अमृत रो छिड़काव दियो। उठे जको वो झाड़को है जो एकदम गायब हो गयो। गायब हो गयो। ओहो। हुआ भाई, स्यारी कन्याओं बैठी हुई और स्यारी कन्याओं कह्यो राजा रे कंवर ने, भाई ओ हपनो ओ ईज आयो के बीजो? तो के हपनो तो ओ ईज आयो, पण म्हारे पिताजी रे होमे हालणो पड़ी। उठे हालन सपनो हासो थोने करणो पड़ी। तो नाग री कन्याओं कह्यो, भाई म्हे हाल तो जावों। हवे। पण 8-10 दिन, 15 दिन थे ठहरो। हवे। अन थे अठे जको रुको। हाँ। पसे आपे 10-15 दिनों पसे हाल जाओ। हाल जाओ। हाँ। वाह भाई, राजकुमार 10-15 दिन उठे ठहरियो है। हवे। अब दिन दिन मोय बैठा कहूँ करे, चौपड़ पासा खेले। हवे। चौपड़ पासा खेले, एक दिन राजकुमार कह्यो, भाई, आपे जको मों मों चौपड़ पासा खेलो। हवे। कदे ही आपे बारे हालो चौपड़ पासा खेलने। हाँ। उठे जान आपे चौपड़ पासा खेलो। अन बारली हवाई आपे लो। लो। हाँ भाई। तो बे नाग कन्याओं कह्यो, भाई, नी है तो आपे हवारे बारे हाल खेलो। हाँ भाई। उण राजकुमार रे कहणे, हाँ भाई। बीजोड़े दिन बे नाग कन्याओं और राजकुमार बारे एक उण वडले रा नीचे चौपड़ है जको मोडी है। है। अन बे चौपड़ पासा खेले। हाँ भाई। अन होंज रा है जको पासा पाणी रे मों वड़े जणो आपरी चौपड़ भेळी कर पावड़ी रे मों उतर जा। ओहो। एक दिन बे दिन रे टेम रे मों चौपड़ पासा खेले। आवे। उठे हेंदो आदमी तो कोई उण वावड़ी रे कने आवे नी। आहा। क्योंकि उठे मणधारी नाग रे, उणरो डर घणो। आवे। उण डर रे कने आवे नी। और एक कोई एंदो आदमी हो। आवे। बेतुआण हो। आहा। वो बेतो बेतो उठियो निकले हो भाई, बोने बैठा देखिया चार जणी औरतों ने एक आदमी ने। आवे। उण मन में विचार देखियो रे भाई, ये बैठा है न आपे ने रस्तो पूछो, मारगू हो कोई। वो रस्तो पूछण हारू उणने रवाने होयो है। अरे। अन नाग कन्या री सीधी उण माथे मीट पड़ी है। पड़ी है। हुआ भाई, उण माथे मीट पड़ी, नाग कन्या कह्यो रे आपने मनख देख लई, अन वो सीधो अठीने आवे। हाँ भाई। अगर आपने देख लिया तो भले कने ही बात करी, मनकों में सरसा वे जाई के अठे वावड़ी रे किनारे जको नाग री कन्या हो। बे उणने देखे जी हजार जो दे वावड़ी रे मोयने कूद गया। हाँ भाई। स्यारी कन्याओं न राजकुमार पांच ही उण वावड़ी रे मों कूदिया है। हवे। अन एक है जको नाग कन्या री, हाँ भाई। एक पगरी है जको मोजड़ी लारे रखी। ओहो। मोजड़ी उण पाज रे माथे पड़ी। हवे। बे तो पांच ही है जको जीव मोय गया आपरा। हाँ भाई। अन बा मोजड़ी उण पाज रे माथे पड़ी। बो मारगू देखियो रे अठे हमार पांच जणा बैठा अन चौपड़ पासा खेले हा। हाँ भाई। पग ही पड़िया अन बे गया कठीने, कहूँ बात ठा को पड़े। वो मारगू तो अठी अठी कई चीज फरियो। हाँ भाई। पसे आप रस्ते गयो परो। हवे। हुआ भाई, वो तो आप रस्ते गयो परो। हाँ। अन अड़नू कोई है जको हवली आई। हवे। हवली आई, बा फूट री है जको मोजड़ी पड़ी देखी। हवली है जको उण पंजों रे मों बा मोजड़ी पकड़ोड़ी। बा उड़ती उड़ती जावे, जठे बा फूलों मालण रहती ही नी। हाँ। उणी नगरी रे मों, उण नगरी रो राजा हो। हाँ। जको आपरे मकान रे जको छत रे माथे बैठो ऊपर। हवे। झरोके। हाँ, हाँ। आपरे जको राणियों रे हाथे चौपट पासा खेले। बा हंवली माथे हो नी और रवाने हुई। हवे। उण समय रे मों हंवली रे पगों रे मों बा मोजड़ी छूट गी है। गी है। हवे। एन सीधी आन चौपट रे माथे पड़ी है। पड़ी है। हाँ, हाँ। वा भाई पन्नालाल, आपने कूं चौपट रे माथे पड़ी न राजा उण मोजड़ी ने उठाई। हवे। और उण मोजड़ी ने देखी। ओहो। देखी जणो मन में विचार कियो रे, आ इतनी फूटरी मोजड़ी। हवे। और आ मोजड़ी आई कठूं? आहा। और अने पैरण आलो कितो फूटरो होई। अरे। एन वो न मती वो आ है तो कोई राजकुमारी, एन या पछे है नागरी कन्या। हवे। बीजो तो एड़ी मोजड़ियों कुण पहरे? आहा। आपरी सब राणियों ने के राणियों, म्हारी बातों हुणो। हवे। आ जो मोजड़ी है, आ कोई साधारण है जको प्राणी री नी है। हवे। आ तो है तो कोई स्त्री री। और अण स्त्री रे हाथे म्हारो ब्याव करो। ओहो। राणियों कयो, हे राजा, आ मोजड़ी है। हवे। आ मोजड़ी कठूं आई है, अणो कोई अतो नी, पतो नी, कोई आपो कने एड्रेस नी। अने आपणे कने कहूं हेलोण है कि आ मोजड़ी फलाणी जगह हूं लाई है। हवे। और फलाणी स्त्री री, फलाणी कन्या री आ है। राजा के वो न मती वो, आपणे तो इनो पतो लगावणो। हवे। उण राणियों कयो रे राजा, हवे। आ मोजड़ी तो कोई पंछी उड़ता उड़ता लेन आया है। ओहो। एन आपणे अण बात रो पतो लागे कोनी। एन आपणे जको थे मन रे मों ब्याव री उमंग मत लावो। हवे। राजा कयो पंछी लेन आया है तो घणी दूर हूं नी लाया। हवे। पंछी लेन आया है तो नेड़ी हूं ही लाया वेला। ओहो। एन मैं जको अण लड़की रे हाथे ब्याव करूं। तो अण लड़की रो पतो बीजो तो कुण लगा सके? हवे। राजा रे कहूं दूतियों होती और बे पतो लगावती। आहा। राजा है जको ताली बजाई है, एन 100 दूतियों आन तैयार हुई। ओहो। राजा 100 दूतियों ने तैयार हुई देखी, राजा कयो, अरे म्हारे ओ काम है। आहा। आ मोजड़ी है, हाँ। अण मोजड़ी आ पहरण आली है जको स्त्री कुण है, उण स्त्री हाथे म्हारो ब्याव करनो। ब्याव करनो, उणने जको स्त्री रो पतो लगावणो। तो उण 100 में 50 जणी है जको टलगी। आहा। लारे 50 री। हवे। 50 में है जको 25 टली, लारे 25 री, 25 में है 10 री, 10 में पांच री, पांच में लारे एक री। एक री। ओहो। राजा कहे, थू म्हारो काम कर सके? कि हाँ, मैं आपरो काम कर लेऊं। हवे। अगर थू अण मोजड़ी री है जको पहरण आली स्त्री रो पतो लगा दे, हवे। एन मने एड्रेस लान दे दे, हाँ। ब्याव तो उणे हाथे मैं आप ही करूं। थने तो खाली पतो बतावणो है। हवे। तो थने ए जको मुंडे रे मांग्यो अण राजकोष हूं इनाम दे देऊं। हवे। तो कि मैं तो ए जको आपरे कनूं राज में गांव मांगूं। हवे। और गांव रो राज करूं, जा थने ए जको 12 गांव रो राज दे देऊं। हवे। पण ए जको अण मोजड़ी रे पहरण आली धणियोणी रो पतो थने लगावणो पड़ी। दूती कहे, हुआ भाई, मैं पतो लगा लेऊं। हवे। तो दूती उठूं रवाने हुई है। उण ए जको मोजड़ी ने लीनी हाथे, दूधी खाखरे में घाल दी। हवे। कि भाई मोजड़ी एक तो उणने कन्ने होई, हाँ। या भळे ही उणने घर में मोजड़ी होई, हाँ। उण मोजड़ी हूं मिलान करो, मिलान होई जणो आपणे ठा पड़ जाएगा मोजड़ी इणी ज है। हाँ। हुआ भाई, बा मोजड़ी लेने जको उठूं उड़ी है, फिरतो, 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 दूती है, दूती तो है जको पागीपे रो काम करे। हाँ। जठे नागराज हाँ। वो मरियोड़ो पड़्यो मणजारी नाग, उणे जको नाग रे माथे जान, ओ आई भाया, हे भाया। ओहो। बा रोवण लागी है। हवे। भाया, भाया बा रोवण लागी है। उणे जको नाग री कन्या है, बा उणी आवाज हुणी है। हवे। कयो रे भाया, भाया कुण करे? ओहो। और बारे हाको करणो, मने जोणो पड़ी। हवे। तो बे जको नाग री कन्या बारे आई। आहा। बारे आई, भाया भाया कूकते देख न कयो, अरे थू कुण है? न म्हारे पिताजी रे जको शरीर रे माथे बैठी बैठी रोवे। हवे। बा दूती कयो, मैं तो इणी बहन हूँ। और ओ म्हारो भाई है, न जाणे इने कौन ठा कणी खत्म कर दियो। और मैं इने खत्म कियो जके ने जीवतो छोड़ूं कोनी। नी। बे जको नागराज री कन्याओं, नाग कन्याओं कयो, हाँ, कि इने जो खत्म कियो है, वो तो हमें आपरो पावणो है। हवे। मैं उणने हाथे ब्याव कर लियो। आहा। हमें उणने खत्म करणो है कोनी। आप हालो है जको मोरे द्वारे, उठे जको आपरी मैं सेवा साकरी करूं। हवे। पछे थे भले ही पासा जाइजो रा। जाजो परा। आहा। हमें बे नाग कन्या है जको भरमीज गी, नाग कन्या उण दूती ने ले ने जको पाताल लोक रे मांयने गई। कई तो दूती है जको उठे जान बैठी है। हवे। और दूती री बे जको सेवा करे। अरे। दूती उठे बैठी बैठी आराम करे। आहा। 2-4 दिन दूती उठे आराम कियो है। आहा। और 2-4 दिन पछे, अरे। 2-4 दिन पछे दूती कह्यो, भाई हमें मैं तो मारे जको मारे घरे जाऊं। आहा। एन पावणो ने के, पावणो, हाँ, थे मने जको पुगावण हालो। हवे। तो नाग कन्याओं के मोरे भुआ जी है, थे जको जाओ राजकुमार ने कहो जान पुगा न आवरा। आहा। तो उण कने तो मिण ही, हाँ, और मिण रे सहारे दूती ने बारे निकाल दी। हवे। दूती कने एक डुप्लीकेट मिण ही। तो बा दूती है जको कई तो उण राजकुमार ने लेन जावे। हवे। और राजकुमार रे मो आगे जान बा दूती कई धोखो करे। हवे। एन आपरी जकी मिण है जको उण राजकुमार ने दे दे। हाँ। और राजकुमार री मिण है जको आप ले री। हाँ। आ है जको अणु आगलो भाग रे मो आपने आ बात हुणावों। ओ भाग नंबर 3 अठे पूरो होयो और चौथे भाग रे मो आगली बात आपने हुणावों। तो ओ भाग आपने केड़ोक लागो, आप कमेंट करने बता दीजो और पासा मिलोला काले अगलो भाग लेन जणो। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।